सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज रामनवमी है, सभे कोई के रामनवमी के बधाई। बाकी एगो हिदायत, रामनवमी के पर्व अपन परिवार के साथे घर में मनाथे। आज है चैती नवरात्रा के 9वां दिन है। भक्त सभे कर रहलन है सिद्धि दायनी के पूजा अर्चना। कोरोना वायरस होयलक एकदम से बेकाबू। देश में कोरोना संक्रमण के संख्या 1.5 करोड़ तक पहुंच गया। बिहार में 24 घंटा में कोरोना संक्रमित मरीज 10,218 गो भेटैलन तक 24 घंटा में यहाँ 51 आदमी के मौत के भी खबर है। पटना संजय गांधी उद्यान समेत राज्य के सभे पार्क 25 मई तक बंद कर देवल गए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका है कि सभे कोई कथन मर्यादा के पालन, देश में फिर से लॉकडाउन न लगे एकरा लेल सभे कोई मिलजुल के कथन उपाय। अब बैंक सवेरे 10 बजे से दोपहर 2 बजे तक लेन then के काम करत। CISCE भी 10वीं बोर्ड के परीक्षा कोरोना के चलते रद्द कर दिलक। बिहार पंचायती राज विभाग के मंत्री सम्राट चौधरी कहलका है कि बिहार में हर परिवार के 6 गो मास्क दिल जाए। एगो मास्क के कीमत 15 रुपया है। प्रवासी मजदूर सभे लेल हर जिला के भेटायल 75 लाख रुपया अलगे से। खाद्य मंत्री लेसी सिंह कहलका कि अतिरिक्त खाद्यान्न के भी आपूर्ति कैल जाए। औरंगाबाद जिला के ओबरा प्रखंड अंतर्गत नवनेर गांव में आग लगे से 25 गो घर जर के खाक हो गए। एकरा में एगो लड़की के मौत जिंदा जरे से हो गया। कट्टरपंथी के आगे झुक गलन पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान। चीन वेस्टर्न कमांड में तैनात कैलक रॉकेट लॉन्चर। यूरोपीय संघ के प्रतिबंध के दायरा में म्यांमार के 10 गो सैन्य अफसर आ गलन है। महाकुंभ से नेपाल लौटलन पूर्व नरेश ज्ञानेन्द्र, जांच में वो कोरोना पॉजिटिव पावल गलन। दक्षिण अफ्रीका के जंगल में लगल आग अब दक्षिण अफ्रीका के केप टाउन यूनिवर्सिटी में पहुंच गया। यूनिवर्सिटी के कैकक बिल्डिंग आग के चपेट में है। आग बुझावे के काम जारी है। हांगकांग भारत समेत पाकिस्तान और फिलीपींस के यात्री सभे के अपन देश में आवे से रोक लगा दिला। गया जिला में कोरोना एक्टिव मरीज के संख्या 6000 के पार पहुंच गया। बोध गया के नवनियुक्त महंत त्रिवेणी गिरी 7 गो ब्रह्मचारी सभे के सन्यासी के दीक्षा दिलन। गुरुआ प्रखंड में 24 घंटा के अंदर 3 आदमी बर्मा के मनीष, मिर्चक के रामस्वरूप आओ शेनीचक के राम बली के मौत होवे से गुरुआ के लोग दहशत में हथन। गया जी से 20-25% लोग कर रहलन है रेल यात्रा। दैनिक जागरण के पत्रकार मनीष कुमार सिंह के याद में गुरुआ प्रखंड में एगो शोक सभा के आयोजन कैल गेल, जकरा में सभे पत्रकार बंधु शामिल होलन। गया बाईपास में खुदाई के क्रम में पानी के पाइप फट गए, जकरा से कैकन घर में पानी न पहुंच रहा है। हवा कुछ खेल के समाचार। कल खेलल गेल आईपीएल के एगो मैच में दिल्ली कैपिटल्स मुंबई इंडियंस के 6 विकेट से हरा दिला। T20 विश्व कप जौन भारत में अक्टूबर नवंबर महीना में खेलल जाए, बीसीसीआई एकरा लेल 9 गो स्टेडियम में मैच करावे के प्रस्ताव दिलक है। महाराष्ट्र सतारा के प्रियंका मोहिते दुनिया के 10वीं सबसे ऊंचगर चोटी माउंट अन्नपूर्णा पर चढ़े वाली भारत के पहला महिला बन गया। विश्व मुक्केबाजी में 7 गो आउ भारतीय बॉक्सर सेमीफाइनल में अपन जगह बना लेला। बांग्लादेश और श्रीलंका के बीच पहला टेस्ट मैच आज खेला जाए। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 3-4 दिन आंधी तूफान आ सका है, बारिश भी हो सका है। गर्मी के पारा भी धीरे धीरे चढ़ रहा है। मौसम के बदलाव से बचते, बाकी कोरोना से बचे ले मुंह और नाक पर जरूरी मास्क लगाते, बाहर से घरे आयला पर निमन से अपन हाथ साबुन से धोते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। वैक्सीन अब 18 बच्चा से ऊपर वाला के 1 मई से दिल जाए, एकरा लेल भी तैयार रहते। और चले चले एक बार फिर से अपने सगे के भूलेटन काका के राम राम।